बीरू भाई। हाँ भैया। अरे सोचे हँव एक ठो रे। हाँ, कैसे भैया? लड़की के बताए हवय। लड़की? हाँ। अरे भैया, कौन गाँव में बतान महूँ ल गा? अरे वो गाँव के नाम ढेकुना बोले हवय। ढेकुना? हाँ हो। अच्छा, तो बहुत बने बने लइका रहिथे भैया, महूँ सुने रहे हँव। एकदम। एकदम स्मार्ट स्मार्ट ही तो हे। तो चल ना भैया, सगा उगा लेग ना त गा। यहाँ शाहरुख खान ले कम नहीं दिखय। अरे भैया। हैं? वो बॉलीवुड के शाहरुख खान, लेकिन छत्तीसगढ़ में तो है ना, शाहरुख खान ले कम नहीं है। रैपर भैया, रैपर बीरू पटेल। कहत लगे, पुष्पा के संग में, हाँ। पुष्पा के संग में तोर भाई अभी इतना नाम कमाए हे। हाँ। पूरा वो छत्तीसगढ़ में पूरा फेमस, तहलका मचा दे हवय। तो फिर? चल जाबो, गाड़ी बुकिंग करे ला। एक घांव बताबे मोर भाई रैपर के, सीधा टूरी खड़ा हो जाही। हाँ, चल ना। चल, गाड़ी वाड़ी देखथन भैया। चल, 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 चल तो। हाँ। मजा आ जाही। भैया, तो लेकिन मिलवाई दे भैया, हाँ, कुछ हो जाए। तो जाने भैया, हाँ। एकदम तें मामला ला फिक्स करी दे। अरे, खोजत खोजत परेशान हो गए रे, ये तक फिट हो जाही तइसे लागत हवय। महूँ ल उसने लागत भैया। अरे, 99 गाँव हो गए, ये है 100वाँ है, 100वाँ। 100वाँ है भैया। हाँ। हे माता रानी, मोर मनोकामना पूर्ण कर देबे। अब्बड़ दिन हो गए घूमत हन हमन भैया दोनों। ये दे, चल, गाड़ी वाला है। अरे, गाड़ी वाला आगे भैया। हाँ, चल, बुकिंग करबो। बुकिंग कर भैया, इला। जय राम भैया। जय राम, जय राम भैया, बताओ। अरे, गाड़ी बुकिंग मा लेगथन का, लड़की देखे ल जावत हन त। हाँ। त कतेकन लेबे? दे दो गा 2000, कहाँ ए, 2000 अब्बड़ कन लागथे भैया। त कतका देबो बता? हमन 2500 देबो हमन। जाबे धने बोल। 2000 मांगत हन, 2500 कइसे देबो कहिथव? 2000 अब्बड़ कन हे भैया, ये हमन ला फंसा 2500 देबो कहा तो खुशी के बात है जी। 2500 देबो हमन। ठीक है ना? ले चलो, ठीक है। चल, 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 बैठबो, चल। चल, चल भैया, आ यार। चल, चल, बैठ, बैठ भैया, जल्दी। बड़े सस्ता मिले हे गाड़ी हे। हाँ, हाँ, चल। चल भैया। भैया, जान दे। आगे, आगे, भैया। कर, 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 कर। अरे भैया, उतर, उतर। ये हरे भैया। हाँ, हाँ। ये हरे, उतर, उतर, उतर। फइका उका लगा जल्दी। हाँ। चल, अब चल, ये एती आना देती है, हाँ। मोटा है, ओती चल, ऊपर चल, चल, जा सकते हैं। ठीक हरे। हाँ, हाँ। खटखटा। कोन हवा का जी, सगा मन? या, कौन अरे, है जी? सगा महाराज। अरे, बताय रिहिस फोन करके, त ओकर सेती आए ना भाई। हाँ, हाँ, अंदर बैठो। हाँ। तो भैया, पनीर हेल्दी कर। हाँ, हाँ। चल, चल। चल, चल भैया। ला त नोनी पानी हो, सगा मन ला पानी दे तो। आओ, आओ। चल भैया, बैठ गए। हाँ। बने दिखे घर वाला भैया। बैठ। का हे, तो तोर फूफा लाग रहिथे। हाँ। तो फोन करिस, हाँ। कि रिश्ता हवय से कहिके ना। बाहर गाँव वाले हैं? हाँ हो। हाँ। तो आए हम। अच्छा। त वही मतलब ये है जैसे बॉलीवुड में शाहरुख खान ना, हाँ। छत्तीसगढ़ में बीरू पटेल, अच्छा। सिंगर, सिंगर। रेप सिंगर कहत लगे। हाँ। हाँ। बता भाई। अरे मालिक, अभी मैं सिंगर में हूँ, मैं एक से एक गाना बनात हूँ। मोर गाना में एक से एक टूरी मन ला नचवात हूँ, कैसे भैया? हाँ। मोर नोनी तो आज उठ गई। उठ गए? कैसे उठ गए तो? एखर राहत ले कोन उठाइस हे जी? हमन एक अरे राहत ले कोन उठाइस भैया, बता तो ना। आने वाला कोन है, बताते हैं। अरे आजे ओकर शादी बर दूसर के हाथ में हाथ ल दे होगा। अरे। ये वो 100 पुर गे रे। अरे भैया, तोरे चक्कर में मैं तोला जल्दी चल, जल्दी चल कहे माने है, कहीं तो वो बेरा करवा है। अब ओकर तुला कुछ पानी वानी पिलाबे गा? हाँ, मंगवाए हम। ला बेटा, पानी ला। पंखा संखा भी नहीं चला, गर्मा है। ए, ए, ए। ले, ले, ते प्यासे है। ले भैया, मैं ओकर भूखा प्यासा आया दादा। छोटे के सेवा करना तो बड़े पर तब तो होता है। हाँ, ले भैया, एक को खत्म मान ले। अब आगे है जब अब ले कहा था। थोड़ा लपर हटाइए। कुछ बथे का भैया, वो समधी महाराज कुछ बथे का, वो उसने लागत है। कुछ सुनावत नहीं भाई। लड़की मिलना चाहिए यार, हमरा का करना है? एक काम कर, तो फूफा भेजे ना। हाँ। हमन कार ला 4000 रुपया में कर का, कैसे भाई? बुकिंग करके नहीं? हाँ, हाँ, हाँ। देख, हमरा 4000 रुपया दे। तोर फूफा बताइस हे, तो हम तुरंत 4000 एती ओती रे, हमर भैया व्यवस्था करिस हे। फूफा मेर ले लेबे ना। गाड़ी घोड़ा में चढ़ जान, वो नहीं माने। फूफा भेजिस ना। हाँ, तो फूफा भेजिस हे, लड़की है, अब लड़की उठ के हमार का गलती हवय? हमरो का गलती है? तोरे गलती है, किससे नहीं है? तोला देखना चाहिए भाई, रात को से ना पाए। नहीं आया है, ऐसना, देखा तो हीरो पावे थे ना। अरे, ऐसना कोई छत्तीसगढ़ में कोनो नहीं। एकर फेस ला देख, नान नान दाढ़ी। नहीं, नहीं भैया, बात करते। अच्छा। अरे भाई, जैसना कोनो मेर नहीं हो, तैसना तुमन कहा था। तोर फूफा भेजे हे, नहीं होइस तो पैसा दे कहा था। पैसा नहीं तो फोन पे मार देना का, कार वाला देना है का? ये कि भैया कर्जा बड़ी मांगे थे, का करते हमारा दुख लगा। कार वाला भी देना है भैया, नहीं तो हमें मन कर। एकदम जुठाई हो जाही। ले, ले, पहले पानी पी लो। पानी पीना है? हाँ। पानी पसिया डाल दादा, पैसा कौड़ी जल्दी कर दे। हाँ। हम निकलबो, अउ देखबो, कैसे भैया? हाँ, चल निकाल उधर, मारा थे, देख, चेक कर। स्कैनर निकालो। हाँ। भारी छेछठ हे, तइसे लगथे। मारे रे, फोटो निकल गे। जा अभी मार लगा हूँ, हाँ। ए। हाँ, हो गे भैया, हो गे, हो गे। हो गे। चली ना। अच्छा, अच्छा। चली ना साले, हमला का करना ही नहीं है, एक पैसा के नुकसान नहीं है। हाँ, हाँ। हेलो। हेलो, सुना जी। अरे, सगा आए रहिस भांटो, ये तो मोला 4000 के चूना लगा के रेंग दीस गा। तैं कैसे बकरा, कैसे 4000 के चूना लग गे तैं जी? अरे, वो बाहर गांव वाले फूफा भेजे रहिसे कहिथे भैया। अच्छा, गाड़ी में आए। 4000 का बता दे भाई बोला। हैं? कैसे बकरा बराबर काम करे भाई? अरे, जब तक नहीं दे, तब तक टरत नहीं रहिसे। मोर कर हाथ में जी भाई, कैसे 4000 दे दे। अउ सुन ना फूफा, भांटो, हाँ जी। नेवता हे जी हमर इहाँ, 15 तारीख ला तोर भांची के शादी जोंगा गे हे। 15 तारीख के? हाँ। यही महीना में? हाँ, यही महीना में। ठीक, ठीक। हाँ, लइका मन के पेपर ऊपर ला देख के 15 तारीख के जोंगे हे, सबके निपट जा रही। हाँ, हाँ। है नी? हाँ। ठीक हे, आहा फिर। आप बोले अब तेरा 4000 होती, ते हमको 8000 दे दे। मैं नहीं जानता। तो मैं कामा शादी करूँ लेकर जी? अब ले हो गे, कैसे करबे? फूफा के चक्कर में गए 4000। चला ठीक है भाई। ले रखत हूँ। हाँ। हाँ। का कैसे आदमी हमर सारा, मतलब, बिना चिन्ह पहचान के 4-4 हजार रुपया ला दे दी भाई, बड़ा विचित्र है भाई, समझ नहीं आए। अरे यार भैया, नहीं ले यार, मजा नहीं आई मोला। तो 4000 तो दे फोन पे मा। अरे हाँ, वो तो सही भैया। 1500 मिल गे। 1500 कमा गाड़ी किराया। अउ का? चल, एदर के महरा ला देखवाओ ना। हाँ। तोर पत्रिका में तो 101 में लगही कि 100 घर दे डरिन। एदर के निश्चित लगे, एदर के चल जाबो। 101 में फांसी का है? फांसी के हवा। अब बिल्कुल अरे भैया, लगी छे। बिल्कुल लगी ना। हाँ। अब लेकिन भाई, एक नंबर रहना चाहिए। एक नंबर लगी। ऐसा नहीं कि 101 नंबर मत लगे और वो कछु भी रहे चला ले। नहीं, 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 एक नंबर लगी के महाराज। लगी कहे ना? गोरी नारी रही कि बता। तो अद्दा, चल, चल भैया, चल, चल, चल। नारी नहीं। अरे भैया, लहत नहीं है गा, मोर खिक लाग गई खोजई खोजई मा। का करबे, दुकान बंद है, एक ठन सिगरेट मारते का हथन था। देख ना हो, कैसे चल, सालो, 12 ही बजे पहले दुकान ला बंद कर दे। हाँ। वो सगा घर जाबो ना। हाँ। नाश्ता पानी जुगाड़ हो। तो इधर ही काखर के जाबो कथत तें गा? ए दर के ना, हाँ। वो एक झन बताए मोर मितान फोन करके कि लड़की बने सुशील हवा कि गा। अच्छा, मतलब 101 नंबर वाला वही, वही लागत मोला तो। महाराज को बता दे कि हाँ। पक्का ना, तोर कुंडली में वो लड़की भाग्य में हवा। अच्छा, मतलब आगे चल के अभी हवा है। हाँ, अच्छा, जे मान के खेत ला अधिया बोथन हमन ना, हाँ, हाँ, हाँ। तो सबो खेत ला ना, तो ससुर बनी तेला हमरे की के ओला। अच्छा। हाँ, वो था दी, ऐसा कौन दी, हम तो डिफाल्टर हम। ना, अउ ऐसे ठग देबो, हम रोज बिहना बिहना उठ के भैया तुमने जोते जाथन, नींदे जाथन, कोड़े हाँ, जाथन। हाँ, हाँ। हमरे खेत के बो। हमरे खेत, हाँ। पता, यकीन नहीं तो पूछ ले के देबो। पूछ लेबो गाँव के। बस, ऐसे फंसा देबो कोई हल्ला। अच्छा, अच्छा, ठीक। तो ये बात सही डर है एकदम। हाँ, हाँ। ये लाई चुकना नहीं चाहिए भैया। नहीं चुकेगा। बहुत चक्कर काट दे रहे ना। नहीं चुकेगा। यदि पर ही खिया के देखना तो हूँ, हाँ। नहीं चुकेगा, चल। चल, नवा दे है तो। चल। चल, तैयारी कर, चुकना नहीं चाहिए। हाँ, हाँ। चल, बारंबार समझा। 101 एकदम फिट है ना भैया? फिट है कहा था। एकदम, और सारा गाँव, घर घर में लड्डू बंटवा देबो। अच्छा। अगर ये लह गए ना, अरे तो लही छे। बाजा रूंजी धूमधाम से झन पूछते हैं। ये घर तो हरे का भैया? हो, ये तो आएगा। अरे बड़े चकचक ले दिखत गा। चकचक बड़े आदमी का दिखत रे। नवा बनवाए लागत हे। हो। चल, चल, यहाँ लहाई देबे भैया, तो हाँ, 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 हाँ। भैया, बढ़िया तेल याद है हमें। हाँ। चल, चल दो भैया। कोनो हवा का जी? कोई आवा, आवा जी, आवा जी। अरे, आवा, आवा, चल, चल, चल। चल ना, जूता तो है नहीं, तेरे लोग। आवा, आवा, बैठा, बैठा। बैठा, बैठा। पाँव पड़त मालिक। खुश है, खुश है। आओ मालिक। बैठा, बैठा। बैठ भैया, बैठा बाबू। सगा एक नंबर आए बेटा। हाँ। हाँ। काहे वो सगा मन करा भी मिल रहे हैं, हाँ? और वही सगा मन आए, एक नंबर सगा हमारे। नहीं, ठीक तो कहा तो बाबू, ये तो शाहरुख खान स्टाइल लगा तो कल और जोरदार दिखत गा। ठीक रही नहीं तो पहली बार। ठीक है बाबू, का होही? काहे आजकल तुम्हरे पसंद है भाई, हम श्याम सामने ध्यान नहीं है। अब वो पूछे पड़ी होली ना। हाँ। ताऊ बोला जिंदगी चलना है ओकर संग। हाँ। हैं? अब मोर खेल बंद नहीं हुआ है। काय हमन ना, कोनो डहर आथन जाथन ना। हाँ। कार बिना तो जाबेच नहीं करन। ओ बाहर डहर जाही तभे टूरा ह मोटरसाइकिल ला कुदा दे जन जाथे। घर में सेफ्टी हे रे भाई, जा बैठ जा। अउ नहीं उतरा भैया, अइसे कि को काय करे, वो मोटरसाइकिल जाथे भैया, अइसे तो सुखियाले क्या हम? तब वो सब सब खोजत हन। हमर भाई हे वो। हल्का से सुने हमन। हाँ। लेकिन देखबो हमन भाई घर कुरिया ला। अरे खेत में तो काम पूरा, धान वान पूरा रहा बेचारे, बता भाई। बड़ाई दिखा देथे, कुछ नहीं रहे। हाँ बेटा, टिप टाप में आ जाथे। हाँ। अउ घर द्वार में जाथे तो सेफ्टी नहीं रहे, एकदम लोटा में पानी धर के परिया डार दे दे, का ठिकाना है। हम एक घर ला देखे जाबो बाबू। जाबो, हाँ। जाबो। हाँ, ये टाइम मत करबो, हीरो भर के। ठीक है। अउ कहीं घर द्वार भई गे। भई गे। हैं? हाँ। तो हमर तो बहन तो दुख पाई करता। हैं? अउ वो पूछ ले तुम बला के। जरूरी है। मनपसंद दुनों का ही, बाबू तो हमन ला का है? जरूरी है। हैं? बला, बला। हैं, दादी वो ही। बला, पानी उनी मंगा दो। नोनी वो। हाँ। आओ, आओ, पानी वानी ला दो। दे, सगा मन ला दे। चाय ही मत दे बेटा। ही मत। ले, पी, पी, पानी प्यासे है। ये रे नोनी, देख ले, दो लड़का है, कहा थे। नहीं बाबू? हाँ, हाँ। वही लड़का है, कहा, देख लो अपन। पूरे पसंद है, पसंद है। हाँ। हमला बाद में मत कि भैया ढकेल दी। आज निकले हैं टूरी संवर के रे। अरे, अरे, अच्छा, नहीं, का बात है? क्या वो रुमाल उठा लेता है, गिलास में उठा, जा, अंदर जा। देख, देख, ना, नोनी रख दो। आ नोनी, पाँव पड़ ले, सगा मन के। हाँ भैया। नहीं बाबू। हाँ। अरे, पाँव धुला के ऊपर आए। ए, खुशी रह नोनी, तोर चूरी अमर रहे। अरे, चूरी अमर रहे, का बात है, अभी शादी नहीं हुआ है? त अभी मैं चढ़ा नहीं गया, कहूँ ना। अच्छा। हमारा कहा था क्या? हाँ। बने दिखा। मन आगे भैया, मोला एक नंबर चुप लागे, देख ले। तो सुना ना गा। हाँ, एक काम करो, गाड़ी लाए हम, हाँ। हाँ। तो हमर खेत खार चलन देख लो तुरते। ठीक है, ठीक। आज देखा, काली जोड़ा में बारात लेका जाबो। बने लगा, देखा, देखा था। एक नंबर है ना? हाँ, भाई, आज तक हमन के गांव घूमे जी, 100 गांव घूमे, अइसना लड़की पूरा छत्तीसगढ़ में नहीं है। ठीक है, तो हम मन जाबे करबो देखे बर घर द्वार ला। तुरंत चलो, गाड़ी ले लेंगे। हाँ बेटा, कब जाबो? अभी। चला का तो बाबू, तो देख लेते हैं। चल, चल, हम प्लाट देख रहे हैं। जमाना उल्टा है, जानता तो। हाँ। एक प्लाट देख के आबो। ठीक है, चल। हाँ। चल ना फिर, चल, चल। चल का, चल, चल। चल। हाँ। बनाओ, ठीक है। हाँ। ए बाबू, नाश्ता दे बर भुलवा गे। ए, दे गा। नाश्ता दे। ये दे। चल भैया। हाँ। तोर मरिया ना बारात ले कबो से दिन लाबो। चल। ए, अब बड़े आदमी किथे तो कटोरी धरे धर लेगे बाबू। खाए सोए नहीं। हाँ, मिठाई भैया। खाए सोए नहीं। ये मन बड़े आदमी किथे तो कटोरी धर के लेगे बाबू। मोला नहीं लगा दादा, का पलाट वलाट दे, जूठा टाइप लगा थे। चल, बाबू। चल भैया। बाबू, चल। मनियारा पूछ ले, पूछ ले बेटा। हाँ, अरे पूछबो ना, अभी जा, जा, दिखात साला है। चल, चल भैया, बैठ जा। ये कार है रे, बाबू, चल ना, बैठ जा। चल, चल, सियान आदमी, चल, चल। बैठ गया भैया। बैठ। सगा मन ला बने बैठार। हाँ, हाँ। अउ धर रे बे। भागी जाने को जा। अरे भैया, रोक, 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 रोक। भैया, आ गए। उतर, सगा मन उतार। उतरो, सगा महाराज हो। हाँ, आ गए, आ गए, आ गए। आ बाबू, आ। अरे सियान आदमी का प्लाट देखे ला आए बाबू। थोड़े जाओ। अरे भाई, आदमी थोकन लड़खड़ा जाही, धर लेता भैया। चल मन। हाँ, इधर चल सीधा। हाँ भैया। अरे, मोला पानी पलोय ल कहे रहे, थोड़ा चालू नहीं करे का, मोला, मैं हाथ थोड़ा समझा के चालू कैसे नहीं करे। हाँ, हाँ, ठीक है भैया, समझ गए। हाँ, हाँ। तो सगा महाराज मन कर हवा में है। हाँ, हाँ। ता ये किसका दिखा रहे सगा महाराज? ये पूरा वो तो केकरा गाड़ी चलात दे, वो हमारे। और ये पूरा हरा भरा धान पूछ हमन भैया दोनों कमाए हैं। एक तो बेटा, हाँ। तो दिखत, मोला तो दिखत नहीं जाता नजर है। तो आँखी दिखबे नहीं करे बापू। ले, चश्मा लगा दो, चश्मा लगा के देख तो। नहीं, बाबू की आँखी नहीं दिखेगा। अच्छा, लगाए, लगाए। ये तो लगे है जी। हाँ। अब वो कम दिखथे थोड़ा सा ना। बने टांग के पावर वाला ले, हाँ बाबू, तो पावर वाला, पावर। वो देख, वो देख, मेड़ दिखत, मेड़। वो देख, कोकड़ा बैठे देख। वहाँ तक के जात ले हमारे। कोकड़ा है, नहीं दिखेगा, खेत है, नहीं दिखत, कोकड़ा कहाँ दिखेगा बाबू का? कहूँ कोकड़ा दिखत, ये देख, वायर में चिरई बैठे। हाँ। वो दिखत होही, वो। दिखत है बाबू, तोर आँखी में। थोर, थोर दिखत। दिखत हे। अरे, अंधवा कस का कहत हूँ, हाँ? वो दे मालिक। अंधवा के नहीं, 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 भैया, भैया। वो शादी फिर हमन। नहीं, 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 बाबू नहीं, अंधवा के बेटा। हाँ, सुना, बहस करे बात नहीं है। बाबू, हाँ। चल, भाई, ये रिश्ता नहीं लगा था। हाँ। 101 में लगे भाई। तो जतका खेत दिखत हे ना, हाँ। मोरे बता दे, भला दिया पोथा में ना। एक चल, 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 चल। आजा बीरू भैया। चल, चल बाबू, चल। पूरा भैया दिखत ना, हमरे चोत का हा। ए माला कहत रहे, पानी कइसे नहीं पलो कि ना, तो हाँ। ट्रांसफार्मर ह जल गे कहत हे गा, एक दू दिन वहाँ वो चालू हो जाही कहत हे, पूरा धान होही लहलहावत धान दे। देख, सगा मन ला देखा, हाँ। भैया, थोकन सहयोग करत देखाय मा। खेत मन एकरे गा बाबू। हाँ, खेत खार ह एकरे मन के ना गा। हाँ, बीरू के, वैसा बीरू के। ये बाबू, आज का जमाना उल्टा है, काकरो काकरो दिखा देथे, त आय तो का दू झन तो गवाही है ही है, त दे देथे नोनी ला। थोड़ा आपसी मिलाना। अच्छा, आपसी मिलावा, ठीक है। त मैं जात हूँ बाबू, अपने मन के आपसी में गोठियाए बर। Oh no! खेत मन है, तुम्हार थोड़े नौकरी। अरे भैया, सब खेत है, हाँ, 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 लेके। भाई, अपन बहन ला देत हन हम। हाँ, हाँ। तो सही साठ घर में जावा है। हाँ, हाँ। नहीं तो बाबू है ना, मोर दोनों को लटको दी, काबर ओकर आँखी नहीं दिखे, तोर तो आँखी दिखथे कहीं। तो एकर से तो पूछा था भैया, हाँ, हाँ। है ना? नाराज जन मत, नहीं, मैं नहीं, बाबू ठीक। बता देता हूँ। ये था, ओकरे न भाई। हाँ, का बन? पूरा जतका प्लाट दिखत ना, हाँ। जेसीबी चला, ट्रैक्टर है, हाँ। पूरा ओकरे है। काबर जमाना उल्टा है, मोर बाबू है ना, पूछ रे का थे, कनवा भी है, थोड़ा आँखी कमजोर है, कान भी बहरा है। हाँ। नहीं बता ना तो मोर गोड़ तोड़ दी, ओकरे सेती धोखा मार दे। नहीं, नहीं, पूरा ओकरे जमीन है। ओकरे जमीन है ना? हाँ। हाँ, तो बाबू बता देत हम। हाँ, हाँ, हाँ। कैसे बेटा, का बात है? ओकरे मन के दिन देखे ला आइस हे ना घर म, अभी लेके आए कार म, जमीन है, सब ओकरे कहात हे। तही अपन सोच समझ लेबे, मोला नहीं है जानकारी। हाँ, तब तोला दिखबे नहीं करत, चिराई देखा दिस, मैं कैंसिल कर दी तो। हाँ, यही हरे कहात बाबू दे देथन। हाँ। हाँ, खेत खार ला अब मैं देख डरे ना, हाँ। कहूँ देख डरे। दार मान बाबू, प्लाट के दाव काट ले। मोदी ह ठीक भाई। हाँ। है ना? हाँ। तो चल, हमन हाँ के देथन, हो गे, शादी वादी बात कर। चलन सियान हो, ऐसे करो, चलो, छइहा में बैठ के गोठियाबो खेत खार ला, तब देख डरे। छइहा में बैठ जाथन कहात हे, गोठियाबो कहात हे। गोठ का, हाँ, चल, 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 चल भैया रवि, हाँ, चल, चल, तो सहयोगी भैया, चल तो। मैं खेत में देखत हूँ। ले ना, पलम दे यार, ले, खेत देखत हूँ, देखत हूँ। ले, अरे मालिक, चल, चल, चल। तो भैया, ले ना का, सगा मन ला गोठिया ना। ऐसे करे ना जी, अब लग गे रिश्ता। कब आवन तेला बतावा। हाँ, ताक वाक धर। हाँ हो, धर अउ लगिन पता। त मैं कहात हूँ बाबू, कब आबो कहात हे, त पी खा के बुला लेथन। के बुला लेन बेटा? पी खा के कहात हन गा, अगले हफ्ता बुला लेथन कहात हन। से गोठिया पी खा के किथस जी? अरे, बाबू, पी खा के इकर से के खा पी के आया ही नहीं का? हाँ, से गोठिया हाँ, भाई। हाँ, हाँ। पी खा के किथस? त खा पी के अपन अगले हफ्ता में आ जा। ठीक नहीं क्या बाबू? कोई नहीं कहा, बिना ले, हाँ, हमार के खा गई है। हाँ, अपन आत आबो तो ये तो खाबो भैया। अरे, मार मिला थे। हाँ। कोई टेंशन नहीं है, लड़की मिला थे ना। हाँ, चल, चलो, बैठो गाड़ी में, चलो। चल, चल बाबू। चल, तो घर ढंग चलता ना। मार के दिन आबो बरात लेके। हाँ। सब मार के आबो का? 100 झन के टारगेट हवे। 100 झन का आज के हमर के रहेगा, 100 झन के व्यवस्था का। सब के रहे, हाँ बाबू। हाँ, हाँ, बिल्कुल। बिहना नहीं हो पाई, निकल जाबो। अरे, आप भी काहे ना कुछ नहीं, तब तक हम आ जाबो। पहुंच जाबो। आओ, चल। 100 झन आप बरात। चल, चल, चल। चल बेटा, ड्राइवर भैया। ले मालिक, खेत ला देखे रहो, जमीन बिगड़ गया, तोर बनवा लेबे। ठीक, ठीक, फोन पे मारा था तोला। जा, धना, ना, चल बाबू, चल। बाजार उंजी लेके। हाँ, हाँ, पहुँचा। चल गा। चल। खाए हो, आइस, बिस्किट, बिस्किट। चल बेटा, ठीक है, चल, ठीक। चल, चल। ओ भैया, आ गए, हो, हो, हो। चल भैया। चल। काय भैया, काम बनी गा? मैं बोले ना, पंडित ला देखाओं कि 101 नंबर के रेखा हो रे, एकदम निशाने पे लगे तीर है। वो महाराज का हाथ लगा है। तब एक पैसा कौड़ी देख, विदा कर दे बोला। फोन पे डाल दे। देखो, सब टिप दे भैया। दे। फोन पे चलाथस गा? केस होही त बन जाही। 2600। केस वेस नहीं हे भैया, फोन पे धरेन हमन। ले ना, ठीक है, डाल दे भाई। दे, स्कैनर दे भैया। ये ऐसे, 26। देख तो, मैसेज गिस, नोटिफिकेशन। ये देखा दे, देखा दे, डाले तो नहीं। ये दे भैया, मोर नोटिफिकेशन देख ना गा। हाँ, हाँ, ये आ गया अभी। हाँ, अभी वो टावर के वजह से होही भैया। चल। तो भैया सुन ना, ले भैया, धन्यवाद। अउ करबो भैया बुकिंग त आ जाही, बता काट लेना रे। 2000 बोले रहे हैं, इमन 2500 बोले, फिर 2600 दे दिस। अच्छा अच्छा आदमी हे मन, मोर समझ नहीं आय, हमेशा इसने मिलत रहे भगवान। जय बजरंग बली माउली माता। लेकिन मजा आ गया भैया। हाँ। पूरा सबे कुछ काम बन गया एकदम बन गया फिर। हाँ। अउ 1400 फायदा घलो हो गया। अलग से 1400 फायदा हो गए, अलग से अउ आने खेत ला हमर बता दे। अउ प्लस मतलब खवान पियान बिस्कुट सिस्कुट ना, हाँ। तो मन वो एकदम एह हो गए, हमन के ऊपर फिदा हो गए। हाँ, हाँ। तो भैया, तब तो काली बुआ बराती में कैसे करबो तब भैया, मोर डर लागत है लेकिन। बराती में कैसे नहीं कही देबो। हाँ। बरतिया खपला गे, बरतिया कूदी, ब्रेक फेल हो गिस था। अच्छा। तो हमन दू झन ना, वो साइकिल मांग के भुला ढारा ते कोई में आए हन कबो। ना, कम से कम तुम शादी तो लगा भैया। बस भैया, एक फंस जाता हमला का करना है। चल तो फिर उसने ताक लो धरबो हाँ, हाँ। अउ उसने करबो। हाँ।